जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त जम्मो संगवारी भाई बहिनी मन ला हरतालिका तीज के बहुत बहुत शुभकामना, गाड़ा गाड़ा बधाई। आज ये तीजा संगवारी हो, अउ तीजा के ये पावन पर्व के आप मन ला बहुत बहुत बधाई हो। अउ जैसे कि कल करू भात रहिस हे, अउ आज आप मन भी व्रत रखे हो, ऐसे आशा करत हूँ मैं हा। अउ बहुत अच्छा से आज के दिन ला आप मन भी जो है मनात हो। त बस संगवारी हो, हमन भी अभी हो चुके हन तैयार, अउ तैयार होए के बाद अभी हमन जाने वाला हन पूजा पाठ करे बर मंदिर। त मैं कहूँ कि ब्लॉग शूट करत हूँ अउ आप मन ला दिखात हूँ जो कुछ भी हो पाथे। त आज मोर बहिनी के प्लान रहिस हे कि हमन जब मंदिर जाबो त पीला साड़ी पहिनबो कहिके। त बस वो भी पीला पहिने, मैं भी पीला पहिने हूँ। चलो दिखात हूँ, मोर बहिनी बहुत सुंदर दिखात हे। अउ मैं तो एला कई घाव पहिन रहे हूँ, आप मन देखे हव, उही ला ही पहिने हूँ, देख सकत हव। त चलो चलथन। त ए करा मोर बहिनी ह होवत हे तैयार संगवारी हो। मैं ह बाल वाल नइ बनाओं, मैं सिर्फ क्लेचर में दबात हूँ अउ बस मोर बाल बन के तैयार हो जाथे। मोला ज़्यादा ताम झाम पसंद नइ आए। अउ ये करा देख सकत हव मोर बहिनी मन ह, मोर बुआ ह आगे हवे अउ मैं ह पीछे वीडियो करते हुए आवत हवं। त ए करा देख सकत हव आप मन, मंदिर म अभी भीड़ हवे अउ घुसे के मतलब छोटे से ही मंदिर संगवारी हो, त जगह नइ हे ना, तेकर सेती हमन ह बाहर म थोड़ा बहुत फोटो वोटो खिंचा हवन अउ थोड़ा बहुत वीडियो वीडियो बना हन, जब तक के सब पूजा करथे तब तक के। त ए करा देख सकत हव आप मन ह, बहुत ही सुंदर नजारा है अउ बहुत ही सुंदर व्यू है, देख के मन आनंद आगे एकदम से। अउ आज जो है उपास संगवारी हो सबके, त एकदम अच्छा भी लगत हे सब ला देख के, अउ सब एकदम सुंदर सुंदर साड़ी लुगरा पहिन पहिन के तैयार होए हे ना, त देख के अउ मन भी एकदम खुश हो जात हे। तरिया के मेड़ म ये देखो, यानी कि तरिया के पार म मंदिर हे संगवारी हो, त अउ भी ज्यादा सुंदर लगथे, देख के एकदम मन ह खुश हो जाथे। देख सकत हो कतेक प्यारा जो है लगत हे, मौसम ठीक ठाक हे, ज्यादा घाम नहीं है, तेकर सेती अउ भी अच्छा लगत हवे। त ए करा मोर बहिनी मन कथे कि चलो फोटो खिंचाथन बढ़िया से सबको, ऐसे कहिके। अउ मोर बुआ ह मतलब हमर शादी के बाद, ओकर पहिली भी नइ आत रहिस हवे, पर मोर जब से शादी होए हे ओकर बाद कभी तीजा नइ आए संगवारी हो। अउ ये अभी आए रहिस ना, त खुशी अउ भी ज्यादा बढ़ गे रहिस हे, बहुत ही अच्छा लगत रहिस हवे। अउ सब कोई मिलके हमन ह तीजा ला बहुत अच्छा से मनाए हवन ए साल म। अउ मोर बुआ भी काफ़ी ज़्यादा खुश हो गे रहिस हे कि सब कोई मिले हो तो बहुत अच्छा लगत हे, अइसे कहिके। नहीं तो एके झन उपास धास ला करे संगवारी हो, वहू ह एके झन म बोरिया जाए। ये तीजा के पर्व ही होथे संगवारी हो, जेला मइके म मनाबे ना त खुशी अउ भी ज़्यादा बढ़ जाथे सही म, काबर कि मइके म सब संगी संगवारी मन ह आथे, जेन मन ला देख के मुलाकात करके खुशी अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। त चलो संगवारी हो, चलथन मंदिर अउ करथन पूजा अर्चना, काबर कि अब मंदिर हो चुके खाली। त मैं काव्या ला जो है पानी लाए बर भेजत रहे हवं, अउ ये पानी जो है ला देथे, ओकर मौसी भी जाही संगवारी हो, अउ लइका मन ह पानी लेके आही, ओकर बाद फिर पूजा हमन ह ये देखो करबो। चलो फिर बढ़िया से पूजा कर लेथन। आज के दिन शंकर भगवान के पूजा करके, माँ गौरी के पूजा करके मन एकदम से खुश हो जाथे संगवारी हो। अउ तीजा के उपास ही हरे पति बर, है ना, त पूजा तो करना बनथे ही, काबर कि तीजा उपास ला जरूर से रहना चाहिए। ऐसे कहिके मोला हमेशा कमेंट करे सब कोई ह, काबर कि मैं शुरू नहीं करे हूँ संगवारी हो, सब कोई कहे कि दीदी तीजा उपास ला रहना चाहिए करके, फिर मैं शुरू करे हूँ संगवारी हो। त ये देखो आप मन ह, हमन ह कनेर के फूल अउ दिया बाती ये सब करके सब कोई बढ़िया से पूजा अर्चना कर देथन। तीजा पर्व के अपन अलग ही खुशी होथे संगवारी हो, अलग ही ओकर चहक होथे, होथे ना। हर गांव, हर गली में जब बेटी माई मन आथे, तब एकदम से अलग ही लगथे। मतलब पहिली के हर दिन याद आथे, जब हमन मन के शादी नहीं होए रहिसे, अउ हमन ह बढ़िया से एंजॉय करन, मस्ती करन, वो पल ह याद आ जाथे। पर धीरे-धीरे देखबे त उम्र बढ़ जाथे संगवारी हो, खुद के लोग लइका आगे, अउ समय कतना जल्दी बीतिस पता ही नहीं चले। ऐसे लगथे कि कलेच तो हरे, जब हमन ह एकर ऐसे खेलत रहे हवन, जब संगी संगवारी बढ़िया से एकर मजा करत रहे हवन, अउ आज देखो सब अपन-अपन म अतना ज्यादा व्यस्त हे कि काकरो से मिले बर काकरो करा समय नहीं हे। हालांकि मैं तीजा गेंव संगवारी हो, पर मोर एक झन भी सहेली से मिले बर नहीं जा पाएंव, काबर कि ऐसे होथे ना कि हमन घर म ही माँ बाप, भाई बहिनी से वार्तालाप करे म, गोठ बात करे म अतना व्यस्त हो जथन कि कहीं भी जाए के नहीं रहय। वैसे मैं तो कहीं जाऊँ ही नहीं संगवारी हो, मइके जात हूँ ते मोर सहेली मन जरूर से मोर बर मिले बर आथे। त ए साल वहू मन नहीं आए रहिस हवे मिले बर, त मैं अपन कोई संगी संगवारी सन मिल ही नहीं पाएंव। त ए करा देखो संगवारी हो, पूजा अर्चना करे के बाद म हमन ह खिंचाए हवन फोटो, काबर कि मैं मुश्किल से सिर्फ 2 दिन बस बर तीजा आए हवं। त ए करा देखव मोर बेटा ला, अउ कतेक सुंदर ए मन ह दोनों भाई ह मस्ती करत हे, खेलत हे, का का आपस में गोठियावत हे कोन जनी, मैं ह बिल्कुल नहीं जानव संगवारी हो, पर एकर वीडियो जो है कैप्चर होए त मैं आप मन ला बता दे हूँ। एकरा बाहर में भी देखव आप मन ह शिवलिंग हे, नंदी जी हे, जेकर भी पूजा अर्चना हमन कर देथन। लइका मन भी अतना ज्यादा खुश रहिस संगवारी हो, अतना ज्यादा खुश रहिस कि पूछो मत। एकरा मोर बेटा ला देखव आप मन ह, जब बकरी ह आवत हवे त एकदम खुश हो गे हे ओहा, अउ देख के एकदम ज्यादा जो है मस्ती करत रहिस हे। त ऐसे करके आज के दिन हमर बीतिस। आगे बहुत कुछ है संगवारी हो, देखो आप मन आखिरी तक के जरूर से ब्लॉग ला। अगर आप मन बीच में स्किप कर दो त अउ का का होइस आप मन समझ नहीं पाहो। बहुत सारा मैं शॉर्ट वीडियो डाले हूँ, ओला आप मन बहुत बहुत मया दुलार देहो, एकर बर दिल से आप मन ला धन्यवाद। काबर कि जब मैं हा तीजा के शॉर्ट डाले हूँ, ओला आप मन बहुत देखे हो और बहुत मया दुलार करे हो। बहुत अच्छा अच्छा कमेंट भी हे संगवारी हो आप मन के, बहुत खुशी मिलिस मोला। बारी बारी से हमर मन के पूजा अर्चना हो जथे। अउ ये देखो मोर बहिनी तिलक करत हवे, अउ वो भी पूजा अर्चना कर देथे। काव्या सब ला देख के बहुत ज्यादा सीखथे संगवारी हो, अउ ओला भी ऐसे करे के इच्छा होथे, तो वो भी भिड़ जथे, जैसे कि आप मन ला दिखत होही। बार बार मैं प्राकृतिक सौंदर्य ल देखत रहूं, चारों तरफ हरियाली रहिस हे, जो देखते बनत रहिस हवे। एकरा तुलसी माता के भी पूजा बनथे संगवारी हो, चलो तुलसी माता के भी पूजा कर देथन। मोर बुआ बार बार कहत रहिस हे कि सच म बेटी, ए साल मिलके तुंहर मन से, अउ ए साल तुंहर मन के संग म पूजा अर्चना करके मन एकदम खुश हो गे। त सच म बहुत ही अच्छा लगत रहिस हे ये दिन ह, काबर कि ऐसे दिन साल म एक ही बार तो आथे, है ना। जैसे हमन पूजा उजा करत रहेन संगवारी हो, अउ भी झन आवत रहिस हवे, अउ देखत रहिस हे, सब कोई बढ़िया से सेल्फी लेत रहिस हे। मतलब आजकल सब बढ़िया तैयार होके फोटो भी खिंचाथे, संगे में पूजा अर्चना, सब चीज, त खुशी भी लगथे। पहले के समय में तो ये सब चीज नहीं रहिस हवे, मतलब फोटो के उतना ज्यादा ये भी नहीं रहिस हवे कि फोटो खींचना है, ऐसे करके ध्यान ही नहीं रहा है। पर अब रहिथे संगवारी हो, जब से ब्लॉग शूट करना चालू करे हो तब से। त एकर अतका देर से मोर बहन ह वीडियो करत रहिस हवे, ओकर खुद के थोड़ा भी वीडियो नहीं आत रहिस, त वो थोड़ा सेल्फी लेके कोशिश करिस संगवारी हो, देख सकत हो आप। हमर मन के पूजा तो होगे, अब चलबो हमन घर के तरफ। घर के तरफ जाथन अउ देखथन का का हो पाथे आज। अउ आप मन ला आगे के भी बहुत अच्छा वाला एक ठो ब्लॉग मिलने वाला है संगवारी हो, जो कि रात के पूजा के रही। आप मन देखे बर झन भुलाहू, बहुत मजा आही, आप मन ला बहुत पसंद आही। हमन जाथन घर की ओर। अउ मोर बुआ, मोर बहिनी आगे निकल चुके हे, देख सकत हो आप मन ह। अउ मैं भी चलत हूँ संगे म, मोर मंझली वाली बहिनी तोड़त हे धोथरा के फूल, काबर की रात के पूजा बर। त चलो चलथन, है ना। अउ सच म बहुत बहुत अच्छा लगिस हवे आके, मंदिर आके एकदम मन प्रसन्न हो जाथे। त चलो चलथन। त चलो फिर संगवारी हो, चलथन घर। अउ रात कन के पूजा बर एकरा जो है पास म कनेर रहिस हे, ओला भी तोड़ ले हवन, काबर के शाम को जो है नहीं तोड़ सकन करके। अउ ये हमन ह बस थोड़ा ही देर में पहुँच जथन हमर घर, काबर के बहुत ही कम दूरी में हे ये जो मंदिर है वो ह। त चलो चलथन घर संगवारी हो, अउ ओकर बाद घर म रात कन के पूजा के तैयारी करथन, काबर कि अब शाम कन के फलाहार भी बनना है उपासिन मन बर, है ना, त ओकर भी तैयारी कर लेथन। संगवारी हो, हमन आ चुके हन घर मंदिर से। त चलो फिर अब रात के पूजा अर्चना के तैयारी करथन और संगे संग म फलाहार के भी तैयारी करथन। त ये शाम कन के समय है संगवारी हो, शाम कन पूजे बर माटी से बनाए जाथे शिवलिंग, त बस वही ला मैं बनावत रहेंव, आप मन ह देख सकत हव। त एकरा मोर बहन ह वीडियो बनात रहिस हवे, अउ मैं ह एकदम अच्छा से बनाए के कोशिश करत रहेंव। वैसे जब हमन शुरुआत करे रहेन, तब मोर मौसी बनाए रहिस हे, अउ बहुत सुंदर बनाए रहिस हे। मैं भी कोशिश करेंव संगवारी हो, बन गे रहिस हे पूजा बर। ये देखव आप मन ह, बहुत सुंदर से शिवलिंग बनाए के बाद ऊपर म मैं बनाहूँ ये छोटे से सांप। त एला बनाए जाथे संगवारी हो, बहुत झन मन कथे पीला माटी से, बहुत झन मन मुरमिंदी माटी से, त बस माटी होना चाहिए, मोर ऐसे मान्यता है। त एकरा मैं ह माटी मिल गे रहिस हे, ओकर से ही बनाए रहेंव साफ सुथरा वाले। त एकरा बहुत सुंदर से एला मैं बना दे हूँ, जैसे कि आप मन ला दिखत होही, ये देखव। अउ बनाए के बाद में बस पूजा के शाम कन के तैयारी में लगे हुए हन। अउ ए तरफ बनत हवे फलाहार संगवारी हो, जेमे बनत हे सिंघाड़ा, चीला, ये सब चीज, काबर कि दूसरे दिन तो रोटी पीठा बनना छे। त संगवारी हो, हमन हवन अभी किचन म अउ करत हन फलाहार के तैयारी, काबर कि मोर बहन अउ बुआ के उपास हे, तेकर जो पूजा बर। ये देखव आप मन ह, एती बनत हे सिंघाड़ा, अउ मोर बर बनात हव मैं ह थोड़ा से बांस के करे रहिस न, तेकर सब्जी, अउ दूसरा सब्जी अउ बनने वाला है बाकी मन बर। देखो का बनाथन तेला। त अभी सिंघाड़ा बनत हे अउ चीला बनही, काबर के अभी सिर्फ फलाहार बस बनाबो अउ ज्यादा कुछ नहीं, बाकी कल सुबह, है ना। त चलो फिर बने रहो आप मन ह। त एकरा बनात रहूं संगवारी हो, ये देखो करेल के सब्जी मैं ह, जैसे कि आप मन ला दिखत होही, थोड़ा सा ही रिहिस हवे तेला। त संगवारी हो, देखेव आज के ब्लॉग वीडियो ला आप मन ह, आशा करथों आप मन ला बहुत पसंद भी आइस होही। छोटे से ही वीडियो रहिस हे, जैसे मंदिर दर्शन अउ पूजा अउ व्रत के संकल्प वाले। त बस संगवारी हो, ये व्लॉग ला मैं कहत हूँ कि यहीं तक के रखथन, काबर के एकर से आगे रात के पूजा रही, त रात के पूजा ला मैं आप मन ला दिखाहूँ, जो कुछ भी हो पाही तेला। अउ चलो फिर संगवारी हो, फलाहार तो बन चुके हवे। ए तरफ भाटा आलू के सब्जी बनत हे, करेल के सब्जी बना हूँ, अउ एक ठो अउ भाटा आलू के बनत हे, है ना। त जब तक ये चीला बनथे, तब तक के हमन होथन रेडी, अउ ओकर बाद करबो फिर मस्त पूजा, अउ बढ़िया से। त चलो फिर संगवारी हो, ये व्लॉग ला करथन यहीं पर खत्म, अउ दूसरा व्लॉग में तैयारी करथन। त चलो फिर मैं आप ला दिखाता हूँ हमन का का पहिरने वाले हन तेला, अउ या फिर सेकंड व्लॉग में। त चलो फिर ये व्लॉग ला यहीं कर खत्म करथन, मिलता हूँ आप मन से जल्दी एक नया अउ दूसरा व्लॉग में। तब तक बर नमस्कार।